ज़िंदा क़ौमनि जी सुञाणप इहा आहे त हू पंहिंजे तहज़ीब, सक़ाफ़त ऐं तमदन जी वारसी करे। शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी ख़ैरपुर जे आसार क़दीम मां शोबे आर्कियालॉजी पारां मुअन जे दड़े ऐं आसार क़दीमा बाबति मेलो लॻायो वियो। त असांजी कल्चर जेसि ताईं ज़िंदा आहे, असां जेसि ताईं पंहिंजी आर्कियालॉजिकल साइट्स खे ऑन कयूं था ऐं पंहिंजी तारीख़ खे ॾिसूं था ऐं उनखे रेप्लिकेट कयूं था, उहे ई शयूं साम्हूं अखियुनि जे रोज़ानो असांजे अचनि थियूं, त इहो उनजो वॾो ओञाण ऐं सभ खां वॾी टेस्ट मनी ऐं उनजो मज़र आहे त सिंधी क़ौम ज़िंदा क़ौम आहे ऐं उहा सदियुनि ताईं ज़िंदा रहंदी। ज़रूरत इन शइ जी आहे त हीअ जेके बि शयूं आहिनि, मां त हीअ ॾिसी थोरो हैरान बि थियो आहियां ऐं ख़ुशि बि थियो आहियां त हीअ शयूं ॿाहिरि बि रेप्लिकेट थियणु खपनि, छो त असां इहो ज़रूरु ॾिठो आहे त जंहिं तरह जी असीं हालात मां गुज़रूं पिया ऐं असांजे मुल्क में जंहिं तरह जा क्राइसिस टाइम एंड अगेन अचनि पिया, ज़रूरत उन शइ जी आहे त असां पंहिंजा जेके बि असांजा ईंदड़ क़दम हुजनि या असांजा ईंदड़ मनसूबा हुजनि, उहे वक़्त सां गॾु जेके आहिनि से उहे हमागीर हुजनि। असांजो हीउ जेको ॿियो इवेंट आहे, हिन में ॿ शयूं आहिनि। हिकिड़ो त असां जेको मुअन जो दड़ो आहे उन जूं सेलिब्रेशन्स कयूं था, 100 साला सेलिब्रेशन्स, जेको असांखे सिंध जे जेको आहे कल्चर डिपार्टमेंट सां गॾिजी कयूं था। उन्हनि जी तमामु घणी महिरबानी, कल्चर डिपार्टमेंट असां सां सहकार कयो आहे। ऐं उन खां पोइ असां जेको ॿियो हिसो हिन जो आहे उहो आहे अवेयरनेस, छाकाणि त आर्कियालॉजी हिकिड़ो दुनिया जो तमामु वॾो सब्जेक्ट आहे, जेको अहम सब्जेक्ट आहे, पर असां हिते सिंध में उनखे जेको आहे सम्झंदे बि जहिड़ो विसारे छॾियो आहे। हीअ अवेयरनेस करण जो मक़सदु बि इहो त असां वटि जेके आहिनि से नौजवाननि खे ख़बर पए त बाबा आर्कियालॉजी अहमियत छा आहे। आर्कियालॉजी खे असां पूरी हिस्ट्री सां जॾहिं ॻंढियूं था त हीअ कंहिं बि हवाले सां हिस्ट्री असांजी का पुअर कान्हे, तमामु रिच हिस्ट्री आहे। जेके बि असांजो आर्कियालॉजिकल जेका हिस्ट्री आहे असांजी, उनखां कटियो पियो आहे, त घटि में घटि उन्हनि ताईं उहो मैसेज ॾियनि त बाबा हीअ अहम फील्ड आहे। तव्हां हिन मेरा नाम तुबा शफ़क़ राजपूत है। मैं डिपार्टमेंट ऑफ आर्कियोलॉजी में लेक्चरर हूँ शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी में। आज जो हमने ये प्रोग्राम का इनेकाद किया है, इसमें हमारे साथ जो कोलैबोरेशन की है वो एंटीक्विटी एंड आर्कियोलॉजी डिपार्टमेंट गवर्नमेंट ऑफ सिंध ने और शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी, दोनों की कोलैबोरेशन से हमने ये प्रोग्राम है उसको अरेंज किया है। और इसमें बेसिकली हमने अपने गांव की, देहात की तो जो लाइफ है आज है और जो असल से चलती आ रही है, जिसको हम इंडस सिविलाइजेशन, सिंधु सकाफ़त जिसको हम कहते हैं, सिंध की सकाफ़त, उन चीज़ों को हमने यहाँ पे दिखाना जो है चाहा है। इलाही पोइते पियल आहे, उनखे अॻिते वधाइण जे लाइ उन जी वजह छा आहे त माण्हुनि खे अवेयरनेस न आहे। दे हैव नो एनी आइडिया अबाउट द आर्कियोलॉजी। सो उन्हनि खे इहो शइ ॿुधाइण जे लाइ त आर्कियोलॉजी आहे छा, आर्कियोलॉजी पढ़ण सां तव्हां किथे पहुची सघो था पिया, छा छा अचीव करे सघो था। हिन गैदरिंग जा मक़सद जेके आहिनि उहे आहिनि आर्कियोलॉजी एंड हेरिटेज, असांजो विरसो ऐं सकाफ़त आहे। जेको आर्कियोलॉजी ते जेको कमु करिणो आहे उहो असां नौजवाननि खे, छो त असांजा जेके नौजवान आहिनि उन्हनि खे हिन में अॻिते अचणु खपे। ऐं छाकाणि त हीअ पंहिंजी तारीख़ आहे ऐं आर्कियोलॉजी या मुंहिंजो दड़े जे खोटाईअ खां पोइ सॼो असांखे हिकिड़ो अहिड़ो जेको हिकिड़ो तारीख़ी पस मंज़र साम्हूं थो अचे जेको सॼी दुनिया ताईं जेको आहे उहो पखिड़ियल आहे। कैमरामैन आफ्ताब अलू सां गॾु ख़ादम जुड़ी जो KTN न्यूज़ ख़ैरपुर मीरस।